ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ, ಓಂ ಸಾಯಿ ಕ್ರಿಯೇಷನ್ ಪ್ರಸ್ತುತಿಯ ಭಕ್ತಿ ಸಂಜೀವಿನಿ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ. ಕುಕ್ಕಾಡಿ ಶ್ರೀ ಭಗವತಿ ದೇವಸ್ಥಾನ ಹಾಗೂ ಶ್ರೀ ಅರಸು ಮುಂಡತ್ತಾಯ ದೈವಸ್ಥಾನ ಅಶೋಕನಗರ ಮಂಗಳೂರು ಇಲ್ಲಿ ನಡೆದ ನವರಾತ್ರಿ ಮಹೋತ್ಸವದ ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇದೀಗ ನಿಮ್ಮ ಮುಂದೆ. ಶರಣಂ ದೇವಿ ಶರಣಂ ಲಕ್ಷ್ಮೀ ಶರಣಂ ಭದ್ರೇ ಶರಣಂ ಅಮ್ಮೇ ಶರಣಂ ದೇವಿ ಶರಣಂ ಲಕ್ಷ್ಮೀ ಶರಣಂ ಭದ್ರೇ ಶರಣಂ. ശ്രീപാദം കണ്ടു തൊഴുന്നേ നമ്മെ ഭഗവതിയെ ദേവി നീ എന്നിൽ വിളങ്ങാൻ കനിയണം അമ്മേ ഭഗവതിയെ. ശ്രീപാദം കണ്ടു തൊഴുന്നേ നമ്മെ ഭഗവതിയെ ദേവി നീ എന്നിൽ വിളങ്ങാൻ കനിയണം അമ്മേ ഭഗവതിയെ. എന്നമ്മേ എന്നു വിളിക്കാം അമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി പൊന്നുമകളായി കരുതണം എന്നെയും അമ്മേ ഭഗവതിയെ. എന്നമ്മേ എന്നു വിളിക്കാം അമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി പൊന്നുമകളായി കരുതണം എന്നെയും അമ്മേ ഭഗവതിയെ. അന്തിത്തിരി വച്ചു തൊഴാം ഞാൻ അമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി നിൻ രൂപം കാട്ടിത്തരണേ അമ്മേ ഭഗവതിയെ. അന്തിത്തിരി വച്ചു തൊഴാം ഞാൻ അമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി നിൻ രൂപം കാട്ടിത്തരണേ അമ്മേ ഭഗവതിയെ. ഈ ദേഹം നിന്നമ്പലമാണമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി ഈ വാക്കുകൾ നാമാവലിയാണമ്മേ ഭഗവതിയെ. ഈ ദേഹം നിന്നമ്പലമാണമ്മേ ഭഗവതിയെ ദേവി ഈ വാക്കുകൾ നാമാവലിയാണമ്മേ ഭഗവതിയെ. ದೇವರ ಸೇವೆ ಅಂತ ಹೇಳುವುದು ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಬೇಕಾದಂಥ ಯೋಗ ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ನಮಗಿರಬೇಕಂತೆ. ಅದಕ್ಕೆ ತಕ್ಕದಾದಂಥ ಭಾಗ್ಯವೂ ನಮ್ಮಲ್ಲಿರಬೇಕಂತೆ. ಹಾಗಾದರೆ ಯೋಗ ಭಾಗ್ಯ ಎರಡೂ ಕೂಡ ನಮಗೆ ಸಿಗಬೇಕಾದ್ರೆ ಆ ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಅಂತ ಹೇಳುವಂಥದ್ದು ಇರಬೇಕು. ಅದಿಲ್ಲದಿದ್ದರೆ ನಮಗೆ ಖಂಡಿತವಾಗ್ಲೂ ಕೂಡ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ ಅಂತ. ತೇನ ವಿನಾ ತೃಣಮಪಿ ನಚಲತಿ ಅಂತ ಒಂದು ಮಾತುಂಟು. ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಇಲ್ಲದೆ ಹುಲ್ಲು ಕಡ್ಡಿ ಅಲ್ಲಾಡುವುದಿಲ್ಲ ಅಂತ. ಹಾಗಾಗಿ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಇಂತಹ ಒಂದು ಮಂಗಲ ರೀತಿಯಾದಂಥ ಸೇವೆಯನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸೇರಿಕೊಂಡು ಮಾಡುವಂಥ ಭಾಗ್ಯವನ್ನು ದೇವರು ಕೊಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ದೂರದಲ್ಲಿದ್ದವರು ಹತ್ತಿರದಲ್ಲಿದ್ದವರು ಎಲ್ಲರೂ ಸೇರಿಕೊಂಡು ದೇವರ ಸೇವೆ ಮಾಡುವಂಥದ್ದು. ನಿಮಗೆ ಯಾಕೆ ಆ ಮಾತು ಹೇಳಿದೆ ನಾನು ಆವತ್ತು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ನನಗೆ ಅವಳ ಹತ್ರ ವಿಶ್ವಾಸ ಉಂಟು. ಹಾಗಾಗಿ ನಿತ್ಯ ಪೂಜೆ ಮಾಡುವಂಥ ದೇವರು, ಅವರ ಮೇಲೆ ವಿಶ್ವಾಸ ಉಂಟು ನನಗೆ. ಖಂಡಿತವಾಗ್ಲೂ ಕೂಡ ದೇವರು ತರಿಸ್ತಾರೆ ಅಂತ. ಅದು ಸತ್ಯವಾಯಿತು ಇವತ್ತು. ಹಾಗಾಗಿ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಅವಳ ಅನುಗ್ರಹದಿಂದ ಒಳ್ಳೆಯ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆ ದೇವತಾರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡು ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಗಣಾನಾಂ ತ್ವಾ ಗಣಪತಿಂ ಕವಿಂ ಕವೀನಾಮುಪಮಶ್ರವಸ್ತವಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾಂ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪತಿ
स्वत नः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् श्रीविघ्नेश्वराय नमः। ॐ इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि ददे पदम् समूढमस्य पां सुरे विष्णवे नमः। ॐ देवीं वाजमदनयन्त देवास्तां विश्वरूपा पशवो वदन्ते सा नो मन्द्रेशमोर्जं दहानाधेनुर्वागस्मानुपसुष्टुदयितो देव्यै नमः। ॐ गद्रुद्राय प्रदेदसे मेल्हुष्टमाय दव्यसे वोचेमशन्तमं कृते रुद्राय नमः। ॐ कृष्णे नरजसा वर्तमानो निवेशयन् अमृतं मर्त्यञ्च हिरण्ययेन सवितारथेन देवो यादिभुवनानि पश्यन् सोन्याय नमः। ॐ विद्युद्दामसमप्रभां मृगपतिस्कन्धस्थितां भीषणां तुविदेष्णं तुविमघं तुविमात्रमवोभिः न हि त्वा आशूरदेवानमर्ता आसोदित्सन्तं भीमं नगां वारयन्ते एतोन्विन्द्रं स्तवामेषानं वस्वस्वराजम् नराधसामर्थिषन्नः प्रस्तो ओषधुपकाशिशत्रवत्सामगीयमानम् अभिराधसा जुगुरत आनो भरदक्षिणेनाभिसव्येन प्रमृष इन्द्रमानो वसोर्निर्भाक उपक्रमस्वाभरादृशतादृष्णो जनानाम् अदा आशूर्ष्टरस्य वेदाः इन्द्रय उनुते अस्ति वाजो विप्रेभिः सनित्वः अस्माभिः सुतं सनुहि सद्यो जुवस्ते वाजा अस्मभ्यं विश्वश्चन्द्राः वशैश्च मक्षुजरन्ते गणानान्त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनः शृण्वन्नोतिभिः सीदसादनम् निषुसीद गणपते गणेषु त्वमाहुर्विप्रथमं कवीनाम् न हृते त्वत्क्रियते किञ्चनारे महामर्कं मघवञ्चित्रमर्चा अभिज्ञानो मघवन्नाधमानां सखे बोधिवसुपते सखीनां रणं गृधिरणकृत्सत्यशुष्मा भक्ते चिदा भजाराये अस्मान्। ॐ श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ चोदयित्रे सूदृतानागुं सूदृतानां चोदयित्रे सूदृतानां चेतन्ते सूदृतानां चेतन्ते सुमतीनां सुमतीनागुं सुमतीनां चेतन्ते सुमतीनामिति सुमतीनां यज्ञं दधे यज्ञं दधे सरस्वती दधे यज्ञं दधे सरस्वती दधे दधे सरस्वतीति सरस्वती। ॐ स्वस्ति। अहमन्नम् श्रीभगवती देवी अथर्ववेदप्रिये
अथर्ववेदसेवाम् अवधारय गणादीन् पूर्वमुच्चार्य वर्णादीन् तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितम् तारेण रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् अकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादः सन्धारम् संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निजर्गायत्री छन्दः श्रीमन्महागणपतिर्देवता एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। ॐ स्वस्ति। ॐ आहार्यादिसमेतमन्त्रनटनं पौराणवृत्तान्वितं यद्गानं लयभावतालसहितं वाद्यै मृगन्दादिभिः वाक्चातुर्यविशेषतो नवरसस्वादप्रमोदावहम् मातर्मोहनयक्षगानमधुना प्रीत्या समाकर्ण्यताम् देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे श्रीभगवती देवी यक्षगानप्रिये यक्षगानसेवाम् अवधारय। ಗಜಮುಖನ ನಿನ್ನ ಪಾದವನನವೇ ಗಜಮುಖನ ನಿನ್ನ ಪಾದವನನವೇ ನಿಜವಾಗಿ ಕರುಣಿಸು ವರಗಳ ಪ್ರಭುವೇ ನಿಜವಾಗಿ ಕರುಣಿಸು ವರಗಳ ಪ್ರಭುವೇ ಗಜಮುಖನ ನಿನ್ನ ಪಾದವನನವೇ ನಿಜವಾಗಿ ಕರುಣಿಸು ವರಗಳ ಪ್ರಭುವೇ
ಮಗನಾಗ ನರ ನಿಂತು ಮಳೆಗೆ ಮೈ ಸರಸಿ ನಡ ನಡಗುತ್ತಾ ಸಾಧು ಸಜ್ಜನರ ರಕ್ಷಣೆಗಾಗಿ ದುಷ್ಟ ದುರ್ಜನರ ನಿಗ್ರಹಕ್ಕಾಗಿ ಯುಗ ಯುಗಗಳಲ್ಲಿ ಬಗೆ ಬಗೆಯ ಅವತಾರವನ್ನು ತಳೆಯುವುದು ಶ್ರೀಹರಿಯಾದ್ಯ ಕರ್ತವ್ಯವಾಗಿದೆ. ಹಾಗೆ ಈ ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲಿ ವಸುದೇವ ದೇವಕರಿಗೆ ಅಷ್ಟಮ ಗರ್ಭದಲ್ಲಿ ಜನಿಸಿಕೊಂಡಂತಹ ಕೃಷ್ಣನನ್ನಂತಹ ಅಭಿಧಾನದಿಂದ ಮೆರೆದಾಡುತ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಧರ್ಮ ಅಂದ್ರೆ ಸಾಮಾನ್ಯವಾದುದಲ್ಲ. ಅದನ್ನು ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕೆ ಸಾಮಾನ್ಯರಿಂದ ಸಾಧ್ಯ ಇಲ್ಲ. ಅದನ್ನು ಅರ್ಥೈಸಿಕೊಳ್ಳಬೇಕಿದ್ರೆ ನೀತಿ ಅನ್ನೋದು ಬೇಕು. ನೀತಿ ಎಂಬ ನೇತ್ರವನ್ನು ಯಾರು ಹೊಂದಿರ್ತಾರೋ ಅವನ್ನೇ ನೆನೆಸಿಕೊಳ್ತಾನೆ. ಅಂತಹ ಜಾಗದಲ್ಲಿ ನಾವಿರುತ್ತಾ ಮಾನುಷಿಕವಾದಂತಹ ಭಾವನೆಗಳನ್ನೆಲ್ಲ ಬದಿಗಿರಿಸಿ ಮಾವನಾದರೂ ಕೂಡ ದುಷ್ಟನಾಗಿ ಮೆರೆದ ಕಾರಣದಿಂದ ಕಂಸನನ್ನು ಕೊಲ್ಲಿದ್ದೇನೆ. ಹಾಗಿದ್ರೆ ದುಷ್ಟ ಮರ್ದನ ಎನ್ನುವುದು ನಮಗೆ ಮುಖ್ಯವಾಗಿರುತ್ತದೆ. ಅಷ್ಟ ಮಹಿಷಿಯರ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಆನಂದದಿಂದ ಇರುವಂತಹ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪಕ್ಕದ ನನಗೊಂದು ನಗು ಬಂದು ಹೋಯ್ತಲ್ಲ, ಸರಿ ಸರಿ ಮುಂದೆ ಏನಾಗುತ್ತದೆ ಎನ್ನುವುದನ್ನು ನೋಡಿ. ಸ್ಮೇರ ಮುಖನಾದ ಚಾಣೂರ ವೈರಿಯ ಕಂಡು ಸ್ಮೇರ ಮುಖನಾದ ಚಾಣೂರ ವೈರಿಯ ಕಂಡು ಶರಣ್ಯೇ ತ್ರಯಂಬಕೆ ದೇವಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಶ್ರೀ ಸರಸಿಜ ನೇತ್ರೆಯರು ದೋಷದಿ ನಡೆದರು ತವರು ಭೂಸುರರುಳು ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯಿಂದ ಸೆಸೆಯ ಬೆಳೆದು ಕಿತ್ತಿಸೆ ಮುದದಿಂದ ಮಾಸದ ಕೀರ್ತಿಯ ಪದವೆನದನುತ
ಸಂಗೀತಂ ಲಯ ರಾಗ ತಾಳ ಸಹಿತಂ ಭಾವಪ್ರದಾನಂ ವರಂ ಸಮ್ಯಕ್ ಶ್ರೋತ್ರ ಸುಖಂ ಸುಧಾರಸ ಸಮಂ ಸಪ್ತಸ್ವರಾಲಂಕೃತಂ ಮಾತಃ ಸದ್ಗುಣ ಗಾನ ಲೋಲ ಕೃಪಯಾ ಗಾನಂ ಸಮಾಗರ್ಣ್ಯತಾಂ ದೇವದೇವೋತ್ತಮೇ ದೇವತಾ ಸಾರ್ವಭೌಮೇ ಅಖಿಲಾಂಡಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕೆ ವೇದ ವೇದಾಂತ ವೇದ್ಯೆ ಪುರಾಣ ಪುರುಷೋತ್ತಮೇ ಶ್ರೀ ಭಗವತೀ ದೇವಿ ಸಂಗೀತ ಪ್ರಿಯೆ ಸಂಗೀತ ಸೇವಾಂ ಅವಧಾರಯ. श्री जगदीश्वरी दुर्गा माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं श्री जगदीश्वरी दुर्गा माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं राजराजेश्वरी राजीवनेत्री शिवमनोरञ्जनी भवभयभञ्जनी राजराजेश्वरी राजीवनेत्री शिवमनोरञ्जनी भवभयभञ्जनी श्रीजगदीश्वरी दुर्गा माता श्रीजगदीश्वरी दुर्गा माता स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं सृष्टिस्थितिलया कारिणी देवी सृष्टिस्थितिलया कारिणी देवी दुष्टनिग्रह शिष्टपालिनी दुष्टनिग्रह शिष्टपालिनी माता माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं विश्वरूपिणी विश्वदारिणी विश्वरूपिणी विश्वदारिणी पालय मां सदा पापनाशिनी पालय मां सदा पापनाशिनी माता माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता श्री जगदीश्वरी दुर्गा माता स्वागतं सुस्वागतं स्वागतं सुस्वागतं श्री जगदीश्वरी श्री जगदीश्वरी श्री जगदीश्वरी दुर्गा माता माता दुष्टानि
निष्टपदावली श्रवणतस्तूर्णं निवार्याखिलान् युङ्क्ते मङ्गलसम्भ्रमेषु नियमान् दानानुसन्धानतः नित्यानन्दमहोन्नतिं च तनुदे नागस्वरादुद्यताम् सेयं मङ्गलवाद्यनादलहरी मातः समागण्यताम् देवदेवोत्तमे देवदा सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे मङ्गलवाद्यप्रिये मौर्यवाद्यसेवाम् अवधारया
लक्ष्मीर्यस्य सहोदरी क्षितितले चन्द्रस्तदा सोदरः जातोऽयं जलदो समुद्रमथने तस्मात् समुद्रः पिता शङ्कात् सम्प्रतिरित्य सत्यगमको नादो महान् श्रूयते ओङ्कारात्मक शङ्खनादलहरी आदः समाकर्ण्यताम् देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे शङ्खवाद्यप्रिये शङ्खवाद्यसेवाम् अवधारयाम्। स्वस्ते नाट्यं वाचिकमाङ्गिकं हि नितरामाहार्ययुक्तं जयत् तल्लास्यं पुनरत्र ताण्डवमिति द्वेधा विभक्तं पुरा लोके साम्प्रतमेतदेव बहुधा विदृश्यमञ्जृम्भितं नृत्यं मानसमोदबोधजनकं मातः समालोक्यताम् देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे श्रीभगवती देवी नाट्यप्रिये नाट्यसेवाम् अवधारयाम्। महात्रिपुर सुन्दरी महाकाली महामधुरै मीनाक्षी मगने परमेश्वरी कृपाकरी महात्रिपुर सुन्दरी मगनन्नै आदरी परमेश्वरी कृपाकरी महात्रिपुर सुन्दरी महाकाली महामधुरै मीनाक्षी मगनन्नै आदरी परमेश्वरी कृपाकरी महात्रिपुर सुन्दरी महाकाली महामधुरै
दुष्टानिष्टपदावले श्रवणदस्तूर्णं निवार्याखिलान् युङ्क्ते मङ्गलसम्भ्रमेषु नियमान्नादानुसन्धानतः नित्यानन्दमहोन्नतिं च तनुते नागस्वरादुद्यताम् सेयं मङ्गलवाद्यनादलहरी मातः समाकर्ण्यताम् देवदेवोत्तमे देवदाः सार्वभौमे अखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायिके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे रुद्रवाद्यप्रिये रुद्रवाद्यसेवाम् अवधारयाम्।
माधुर्यादिगुणप्रवाहबलतो विश्वाभिरामं सदा मातत्त्वद्गुणकीर्तनात्मकमिदं स्तोत्राष्टकं श्रूयताम्। देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके वेदवेदान्तवेद्ये पुराणपुरुषोत्तमे श्रीभगवती देवी अष्टकप्रिये अष्टकसेवाम् अवधारयाम्। ब्रह्ममुरारिसुरार्चितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवमुनिप्रवरार्चितलिङ्गं कामदहनकरुणाकरलिङ्गं रावणदर्पविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सर्वसुगन्धिसुलेपितलिङ्गं बुद्धिविवर्धनकारणलिङ्गं सिद्धसुरासुरवन्दितलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कनकमहामणिभूषितलिङ्गं फणिपतिवेष्टितशोभितलिङ्गं दक्षिणराज्यविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं कुङ्कुमचन्दनलेपितलिङ्गं पङ्कजहारसुशोभितलिङ्गं सञ्चितपापविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं देवगणार्चितशोभितलिङ्गं भावैर्भक्तिभिरेव च लिङ्गं दिनकरकोटिप्रभाकरलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गम् अष्टदलोपरिवेष्टितलिङ्गं सर्वसमुद्भवकारणलिङ्गम् अष्टदरिद्रविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं सुरगुरुसुरवरपूजितलिङ्गं सुरवनपुष्पसदार्चितलिङ्गं परमपदं परमात्मकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं त्रिसुरार्चितलिङ्गं निर्मलभाषितशोभितलिङ्गं जन्मजदुःखविनाशकलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं तत्प्रणमामि सदा शिवलिङ्गं लिङ्गाष्टकम् इदं पुण्यं यः पठे शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते। ओङ्कारात्मकशब्दरसिकं शब्दैकगम्यं विभुं त्वामाराधयितुं निरन्तरमतो भक्तेश्च यत्प्राप्यते घण्टा ताळमृदङ्गभेरिपटहाद्यादोऽद्यवाद्योद्भवो नानामञ्जुलमङ्गलध्वनिरसौ मातः समाकर्ण्यताम्। देवदेवोत्तमे देवता सार्वभौमे अखिलाण्डकोटिब्रह्माण्डनायिके श्रीभगवती देवी सर्ववाद्यप्रिये सर्ववाद्यसेवाम् अवधारयाम्।
त्वमेव विद्या च गुरुस्त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव अन्यथा शरणं नास्ति त्वमेव चरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी या देवी सर्वभूतेषु मात्ररूपेण संस्थिता तस्यै नमस्तस्यै प्रणतानां प्रसीदत्वं देवी विश्वार्तिहारिणी त्रैलोक्यवासिनामीड्ये लोकानां वरदा भव वन्दे तव पदयुगळम् विद्यां बुद्धिं वितनु भारतिं विद्यां बुद्धिं वितनु भारतिं चित्तं कारय मम विमलं चित्तं कारय मम विमलं नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् हंसवाहिनी ब्रह्मवादिनी करुणापूर्णा तव वरदे हंसवाहिनी ब्रह्मवादिनी करुणापूर्णा तव वरदे मञ्जुलासिनी नाट्यविलासिनी मञ्जुलासिनी नाट्यविलासिनी लास्यं कुरु मम रसनाग्रे लास्यं कुरु मम रसनाग्रे नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् वीणापाणि शुभमतिदायिनि पुस्तकास्ते देवनुते वीणापाणि शुभमतिदायिनि पुस्तकास्ते देवनुते वर्णाजानं सकलविधानं वर्णाजानं सकलविधानं सन्निधितं कुरु मम चित्ते सन्निधितं कुरु मम चित्ते नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् नमो भगवती सरस्वती वन्दे तव पदयुगळम् वन्दे तव पदयुगळम् वन्दे तव पदयुगळम् पीताम्बरधरे देवी श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी
ಹರಿವಾ ಸ್ಫುರಿಸೋ ಶುಭ ನಯನಗಳು ತಂಬೆಲರಂತೆ ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿವೆ. ಶರಣಾಗತ ರಕ್ಷಕ ಶುಭ ಚರಣೆ ಕರುಣಾಮೃತ ಮಧುರಸ ಸುಮವದನೆ ಅಖಿಲ ಸುಕೃತವ ಸುರಿವಾತವ ಪದ ಚಲನಾ ಬಲನಗೆ ಶುಭಕರ ಮಾರ್ಗ ಮಧುರ ಸುಸ್ವರ ಬದುಕಾ ಸರಿಗಮ ಜಗದಾ ಸ್ವರದಿ ಜ್ವಲಿಸೋ ಜನನಿ ಅತುಲಾ ನಟನಾರಣ ಭೈರವಿಯೇ ಘನ ಚರಣಗಳೇ ನಮಗೆಂದು ಬಲ. ಅನುದಿನ ವ್ಯಾಧಿಯ ರಣಗುಣಗಳು ಬಾಧಿಪ ಬಾಧೆಯ ತೀರಿಸುವವಳೇ ನಟನಾರಾಣಿ ಕಲಿಕಾಲ ದುರಿತ ആശ്രയം നീ തന്നെയല്ലാതാരുണ്ടു പാരിൽ ആരോരും ഇല്ലാത്തവർക്ക് സന്നിധി നേടിൽ അംബികെ ചോറ്റാനിക്കരെ വാഴുന്നോരമ്മേ. ആശ്രയം നീ തന്നെയല്ലാതാരുണ്ടു പാരിൽ ആരോരുമില്ലാത്തവർക്ക് തൊഴുതു നിൽക്കും നന്മകൾ വാരി വിതറുന്ന ദേവിയാണല്ലോ എന്നെയും കൈവെടിയാതെ കാത്തിടുകില്ലേ അംബികെ ചോറ്റാനിക്കരെ വാഴുന്നോരമ്മേ. ആശ്രയം നീ തന്നെയല്ലാതാരുണ്ടു പാരിൽ ആരോരും ഇല്ലാത്തവർക്ക് സന്നിധി നേടിൽ അംബികെ ചോറ്റാനിക്കരെ വാഴുന്നോരമ്മേ. सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येते दासगमे कुले ओम ऐं ह्रीं क्लीं नमः वैश्वरो ओम ऐं ह्रीं क्लीं नमः नागिरो ओम ऐं ह्रीं क्लीं नमः वज्रो ओम ऐं ह्रीं क्लीं नमः वज्रन्नो ओम ऐं ह्रीं क्लीं नमः पुष्करो ओम ऐं ह्रीं क्लीं नमः करोध्ये ओम धीरसुतयन्त्राय त्रयावरेदं प्राप्तोत्की दशचास्तुं दुरिस्वा ओम सोहन्वयति पुत्राणां चलाचलातिकां प्रवृत्तिन्द्राणां प्राप्तसंस्कृतः ओम कितुदेवानां धेक्षे पक्षे कितुसां प्रणस्वा ओम संदेहि नत्रता नत्रता कितुरे स्वाहा ओम धारोवा स्वाहा ओम देविरस्तो वासुधे पुत्राणां स्वाहा ओम देवं भवस्ते मधुनामा स्वाहा ओम वैश्यवा स्वाहा ओम देववेरस्य
ओम पंचेहान्मेव देवानां चक्राधीनां शरीरतः निर्गतं स्वहस्तैः सचैक्यं समगच्छता ओम तं ओम अम्बारं कदाम्बारं ओम मन्येरपि सुरेदेवी भूषणेहान्दा प्रेरणा हरिप्रन्ना ओम धन्यानि खलादे कर्माण्यत्या परिदिनं सुदेवते स्वर्गं प्रयाजनो हरिप्रदा लोकत्रे भदादेया ओम दुर्गेश्वरा हरि वरेण तोस्ते प्रार्थने भगवान्राधे ओम सूर्यवाह भवे वाह्यते नामे घंटासे रपाः परेगा ओम भाष्यां रथं देशां जने नमस्तस्ते नमो नमस्सा ओम नादे भोगे बुद्धिरूपे नमस्कार नमस्तस्ते नमो नमस्सा ओम नादे भोगे दयारूपे नमस्कार नमस्तस्ते नमो नमः याति लेके नमो नमः ओम चिरे भविष्यति सृष्टि मार्कंडे पुराणे दुर्दारणगे नाम तत्पादनिदा प्राहतपरम उपारकारी तामिने विष्णुं भजन करोस्वा ओम नक्षत्रवा रघोदान निवारणार्थं एकावर्ती ललिता सहस्रनाम पठनम् अहं करिष्ये। श्री गुरुभ्यो नमः। श्री गणाधिपतये नमः। श्री महात्रिपुरसुन्दरिये नमः। सिन्दूरारुण विग्रह त्रिनयना माणिक्यमौलिस्फुर तारानायक शेखरा स्मितमुखी मापीनवक्षोरुहा पाणिभ्यामरिपूर्णरत्नचषकं रक्तोत्पलं बिभ्रतीं सौम्यां रत्नघटस्थरक्तचरणां ध्यायेत् परामम्बिका। श्रीमाता श्रीमहा नमो नमः। श्री विकटाम्बोरुहादललोचनाय नमो नमः। ओम आप्याभयस्नानं समर्पयामि। ओम महाकाल्यै नमः। ओम सुरेश्वर्यै नमः। शक्ति समायुतायै नमः। ओम शरण्यायै नमः। ओम आपस्रजन्तु स्निग्धाय कीटवदने गृहे निजदेवीं मातरं श्रीरं आसनमे गृहे श्रीचण्डिकापरमेश्वर्यै नमः। दीपं सङ्गर्षय
सप्ताहे क्लेवत्तमे हृदित्तमे विष्णुत्तमे महत्तमे समित्तमे कात्रन्तमे गोत्तमे प्रदोत्तमे श्रीरन्तमे रजत्तमे रजन्तमे वृदित्तमे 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 रेत्रन्तमे औद्भित्यन्तमे रजन्तमे रात्रे गोधूमास्तमे वधुरास्तमे प्रियङ्कवत्तमे कवत्तमे श्यामास्तमे कालास्तमे अस्मानमे वृदित्तमे इन्द्रत्तमे सोमत्तमे इन्द्रत्तमे विराजमे इन्द्रत्तमे नमस्पते इन्द्रत्तमे भूराजमे इन्द्रत्तमे बृहत्तमे इन्द्रत्तमे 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 ओम सप्तमे अग्ने सविधः सप्तमे शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोस्तुते विनादानां शक्तिरूपे सनातने यत्संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवते आभूतैः संगारे सपरिवाराणे सायुधारे सशक्तिकारे सर्वालंकारभूषिताये सपरिवारात्मिका ಸರ್ವತೋಮುಖವಾದಂಥ ಏಳಿಗೆಯನ್ನು ಕೊಟ್ಟು ಇಡೀ ನಮ್ಮ ಸಂಸಾರಕ್ಕೂ ಸಮಾಜಕ್ಕೂ ದೇಶಕ್ಕೂ ಬಂದಂತಹ ಎಲ್ಲ ರೀತಿಯಾದಂತಹ ರೋಗ ರುಜಿನಗಳು ನಿವೃತ್ತಿಯಾಗಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿಕೊಂಡು ಭವಿಷ್ಯ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚಿನ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಆರಾಧನೆ ಮಾಡಿಕೊಂಡು ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯ ಸುಖ ಸಂತೋಷ ಸಂಪತ್ತುಗಳನ್ನು ಹೊಂದಿ ಸೌಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ನಿನ್ನ ಆರಾಧನೆ ಮಾಡ್ತಾ ನೀ ಕೊಟ್ಟಂತಹ ಜೀವನವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳುವಂತಹ ಸದವಕಾಶವನ್ನ ನಮಗೆಲ್ಲ ಕೊಟ್ಟು ನಮ್ಮನ್ನೆಲ್ಲರನ್ನು ಕೂಡ ಭಾಗ್ಯವಂತರಾಗಿ ಬದುಕಿಸಿ ಜೀವನದಲ್ಲಿ ದೀರ್ಘಾಯುಷ್ಯದೊಂದಿಗೆ ಬೇಕಾದಂತಹ ಸುಖ ಚೈತನ್ಯವನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಿಕೊಟ್ಟು ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಿದಂತಹ ಚಂಡಿಕಾ ಹೋಮವನ್ನು ಸಂತೋಷದಿಂದ ಸನ್ನಿಧಾನಕ್ಕೆ ಆ ಪರಮೇಶ್ವರಿ ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲದಲ್ಲಿ ಭಗವತಿಯ ಪಾದಾರವಿಂದದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಸೇರಿ ಮಾಡುವಂತಹ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳಬೇಕು. ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾಂ ಮೇಧಾಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಪರಮೇಶ್ವರಿ ಯಾ ದೇವಿ ಸರ್ವಭೂತೇಷು ಮಾತೃರೂಪೇಣ ಸಂಸ್ಥಿತಾ ನಮಸ್ತಸ್ಯೈ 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 ನಮೋ ನಮಃ. ಚಂಡಿಕಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅಮ್ಮನ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ.
नमोस्तुते स्वर्गापवर्गदे देवी नारायणी नमोस्तुते कलाकाष्ठादिरूपेण परिणामप्रदायिनी. ಮತ್ತೊಂದು ವಿಶೇಷ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಮತ್ತೆ ಭೇಟಿಯಾಗೋಣ. ನಮಸ್ಕಾರ.